Arif Mian, a journalist, recently uploaded a thought-provoking video titled, "Did Jinnah Ever Make a Mistake?" which we are pleased to share following this introduction. In the program, we are delighted to note that Ehsan Wine, a political activist and lawyer, expresses views about Jinnah that align with those articulated by scholar Nasim Yusuf in his books and articles since 1996. Ehsan Wine is not alone. Numerous professors and intellectuals in Pakistan and India, who previously did not share such perspectives, are now echoing Mr. Yusuf's revelations. Ironically, some individuals are presenting these ideas as their own, a practice that constitutes academic dishonesty or plagiarism in scholarly circles. The refusal to credit scholar Nasim Yusuf as the first to uncover these facts ultimately reflects poorly on them. Comparing the dates of his publications with others' work will reveal who truly uncovered these hidden facts first. We encourage readers to explore Mr. Yusuf's groundbreaking books and articles, which challenge established narratives about Jinnah, Gandhi, and the partition of India. At the conclusion of Ehsan Wine's views, we have included information on some of Mr. Yusuf's significant works for your reference. Now listen to Ehsan Wine. एहसान वाई साहब, पाकिस्तान की 77 साल तारीख है। जब से पाकिस्तान बना है, पाकिस्तानियों ने कोई सुकून का लम्हा नहीं देखा। बदहाली की और अजियत की एक ज़िंदगी का सफ़र है। इसके बावजूद पाकिस्तान का मीडिया, पाकिस्तान के एजुकेशनल इंस्टीट्यूशंस, कहीं पे भी जिन्ना साहब के हवाले से कोई उनकी कमज़ोरी वो नहीं बताई जाती। आप क्या समझते हैं कि जब पाकिस्तान बना उसके बाद उनसे कोई गलती भी हुई? मियाँ साहब, जिन्ना साहब एक इंसान थे, क्योंकि हमारे अवाम कह लें या दानिश्वर कहें, ये समझते हैं एक इंडिविजुअल को के मतलब गुफ्तगू करनी भी मौजू नहीं है या गुनाह समझते हैं, क्योंकि ये नहीं महसूस करते कि इंसान से गलतियाँ भी होंगी। जब पाकिस्तान बना, मेरा मतलब है मियाँ साहब, अब मैं भी रोबोट तो नहीं हूँ कि मैं कहूँ कि जी ये तो पाकिस्तान बन गया। क्यों, कैसे बन गया? मियाँ साहब मज़हब की बुनियाद पे बनाया, और मुल्क बनाने से पहले ये कांग्रेस में थे, ये इंडिया को इकट्ठा रखना चाहते थे, लेकिन हम क्योंकि शख्सियत परस्त बेपनाह हैं, हमारे लिए एक शख्स इतना अबब हो जाता है कि जिससे गलती हो ही नहीं सकती। मेरी राय है कि इनका गवर्नर जनरल बनना गलती थी, क्योंकि गवर्नर जनरल इंडिया ने माउंट बैटन को बना के बहुत फ़ायदा उठाया, हमें बहुत नुकसान पहुंचा। पाकिस्तान अगर बन ही गया था तो ये जितने इलाके हमारे से गए, पंजाब तकसीम बुरी तरह से जो हुआ, ये इनके गवर्नर जनरल बनने से हुआ। अगर ये गवर्नर जनरल माउंट बैटन को बना देते तो उधर का भी, और ये चाह रहा था कि मैं सारे इंडिया का गवर्नर जनरल बन जाऊं ताकि मैं सही तकसीम करा दूं। ये नहीं माने, ये गलती कह रहे हैं, सियासी कमजोरी कह, ये पहली थी, उसका नुकसान पहुंचा। हमसे इलाके गए, कश्मीर गया, दूसरी गवर्नर जनरल बनते ही सरहद, उस वक्त सूबा सरहद था, हाँ। उसकी हुकूमत डॉक्टर खान साहब की थी। खुदाई खिदमतगार भी कहते थे, सुर्खपोश भी कहते थे। वज़ीर आला वहाँ के डॉक्टर खान साहब थे, बादशाह खान गफ्फार खान के भाई। इन्होंने पहली ज़्यादती की, जिसको हम कमज़ोरी या गलती कहते हैं, ज़्यादती की, वो ये थी कि उनकी हुकूमत को ख़त्म कर दें, असम्बली डिज़ोल्व कर। इनके पास आईनी इख्तियार नहीं था। हुकूमत को गैर आईनी तौर पर डिज़ोल्व करने का नतीजा ये निकला कि 76 साल में सारी हुकूमतें इसी तरह से डिज़ोल्व होती रही, असम्बलियाँ डिज़ोल्व होती रही। यहाँ पर यही कुछ हुआ। अगर ये जमहूरियत वहाँ रहने देते, सिंध में भी रहने देते, पाकिस्तान बन गया था, ये लोग जो थे अवाम, वो कहते थे कायदे आज़म मोहम्मद अली जिन्ना ने बनाया। उनको अपनी ज़ात को पॉलिटिकली मियाँ साहब ख़तरा नहीं था। ये बहुत बड़ी गलती थी। जमहूरियत के आगाज़ को जो जमहूरियत आनी थी
क्योंकि मुल्क तो बना था नया नया, हम्म, तो आगे जमहूरियत आनी थी, हम्म, उसका हमने रास्ता रोक दिया। यही काम हम सिंध में करते रहे, मैं उधर तफसील में नहीं जाता, हम्म, लेकिन वहाँ से भी हम्म, गैर जमहूरी तरीके से हम्म। वज़ीर आला निकाला गया। यानी और तीसरी गलती आप कह रहे हैं हाँ, कि वो मेरा सिंध मतलब है में जो हुकूमत खत्म वो की ये गई पहली अयूब खोड़ो दूसरी की। तीसरी ये सब गलतियाँ हैं। हम्म, सिंध में भी वज़ीर आला गया, हम्म, सूबा खैबर पख्तूनख्वा में भी गया। हम्म, अब मियाँ साहब, हम्म, उसका नतीजा ये निकला हम्म, कि हम जमहूरियत का आगाज़ ही नहीं कर सके। हम्म, जिस वक़्त बनाने वाला हम्म, ऐसे शख्स को हम्म, क्या ज़रूरत थी हम्म, कि गैर जमहूरी हम्म, अंदाज इख्तियार करे, हम्म, जबकि उनकी अपनी पॉलिटिकल लाइफ को कोई ख़तरा ना हो। हम्म, उस वक़्त पॉलिटिकली हम्म, उनसे हम्म, बड़े पॉलिटिशियन सूबा सरहद में थे, हम्म, लेकिन वो चूँकि मुल्क बनने के साथ नहीं थे, हम्म, वो पॉपुलर नहीं थे, हम्म, तो इसलिए हम्म, इनको को पॉलिटिकली ख़तरा ही नहीं था। हम्म, तो इसलिए मैं ये समझता हूँ कि ये इनकी गलतियाँ उनको ज़ाती तो नुकसान नहीं पहुँचा सकी, हम्म, लेकिन मुल्की तौर पे अवाम को हम्म, और मुल्क के सिस्टम को, हम्म, मुल्क की जमहूरियत को हम्म, ह्यूमन राइट्स के हवाले से, हम्म, बल्कि मैं ये कहूँगा कि एक मुल्क, हम्म, एक कौम बनाने के नाते हम्म। इन गलतियों ने रास्ता रोक। ये भी कहा जाता है कि जिन्ना साहब की एक बहुत बड़ी गलती ये थी कि गवर्नर जनरल और जो वजीर आज़म बनाया गया पाकिस्तान के, वो दोनों मगरबी पाकिस्तान से थे। मियाँ साहब, हम्म, जो सबसे बड़ी गलती हुई, हम्म, दो सूबे थे हम्म, जब पाकिस्तान बना, हम्म, मगरबी पाकिस्तान, मशरकी पाकिस्तान। हम्म, उस मशरकी पाकिस्तान को ये समझते थे, क्योंकि मुस्लिम लीग वहाँ बनी हम्म, 1906 में, हम्म, बंगाली हम्म, क्यों मुस्लिम लीग की बने ज़्यादा हम्म, और क्यों पाकिस्तान बनाया, उनके अपने बतौर बंगाली मसले थे, हम्म, लेकिन इन ये बात ये समझ नहीं सके हम्म, कि वो बंगाली हैं, हम्म, एक इलाका है, हम्म, मशरकी पाकिस्तान और मगरबी पाकिस्तान के दरमियान 1000 मील का फासला हम्म, है जी। हम्म, बाई एयर आ जा सकता है बंदा, बाई रोड बीच में इंडिया है। हम्म, तो इन्होंने जब वहाँ पर हम्म, स्पीच की, हम्म, जाकर हम्म, पहली स्पीच थी बंगालियों के साथ, हम्म, और वो लोग वहाँ के नेशनलिस्ट हैं, हम्म, वो अपनी ज़ुबान से बेपनाह अटैच थे, उनकी बेपनाह कमिटमेंट थी। तो जिन्ना साहब ने यूनिवर्सिटी में जाके स्टूडेंट्स को हम्म, में तकरीर की, और उस तकरीर में जिन्ना साहब ने कहा कि पाकिस्तान की ज़ुबान उर्दू होगी। हम्म, अब खुद तो अंग्रेज़ी बोलते थे, हम्म, वो बंगाली ज़ुबान के रसिया स्टूडेंट्स, और इधर मगरबी पाकिस्तान को, जो मैं बार बार कह रहा हूँ कि एक तरफ सिंधी बोलने वाले थे, एक तरफ बलोच थे, बलोची बोलने वाले, एक तरफ पश्तो बोलने वाले, आप अंग्रेज़ी बोलने वाले थे। तो इन्होंने उन सब की ज़ुबानें छोड़कर है जी उर्दू को प्रीच करना शुरू कर दिया, और कह रहे हैं उर्दू बोलो। अजीब सी बात है ना, बगैर ये सोचे कि ना खुद ज़बान बोलता हो, ना सूबे के अवाम बोलते हों, डिफरेंट ज़ुबानें हों, तो वो क्या उर्दू बोलो। एक ऐसी ज़ुबान बोलो जो स्ट्रेंज थी सबके लिए। बिल्कुल। फादर ऑफ द नेशन ये कहते हैं। वहाँ पहली बगावत जो हुई जिन्ना साहब के खिलाफ, वो बंगाली स्टूडेंट्स ने की, वहाँ एहतजाज किया उन्होंने इनके खिलाफ, वहाँ तशद्दुद हुआ बंगाली स्टूडेंट्स पर, इसलिए ये बहुत बड़ी गलती थी। उसने मशरकी पाकिस्तान को अलहदा करने में बेस बना दिया। नेशनैलिटीज थी सिंधी, हज़ारों साल से सिंधी थे, यहाँ पश्तून हज़ारों साल से पश्तून थे, पठान थे, और बलोच हज़ारों साल से बलोच थे। पंजाबियों का नाम नहीं बात तो इन्होंने कहा कि नहीं, एक ही कौम है मियाँ साहब, ये कौमें अलहदा थी, बलोच भी अलहदा थे, पख्तून भी अलहदा थे, सिंधी भी अलहदा थे। पंजाबी में इसलिए बात नहीं कर रहा मियाँ साहब कि पंजाब तकसीम हो गया, इस बुरी तरह तकसीम हुआ, जो सही पंजाबी बोलने वाले थे तो वहाँ हिजरत करवाई इन्होंने, वहाँ ज़्यादा उर्दू स्पीकिंग
اور ڈفرینٹ ہوں۔ یہاں مہاجر آئے، ڈفرینٹ نیشنلٹیز آئیں، انہوں نے پنجابی رہنے نہیں دیا. جیسے سندھی تھا ہوں۔ کہ جی ہم تو سندھی ہیں ہوں۔ ہزاروں سال سے، ہوں۔ پٹھان تھے ہوں۔ ہم ہزاروں سال سے پٹھان ہیں، ہوں۔ اور بلوچ تھے ہوں۔ کہ ہم ہزاروں سال سے بلوچ ہیں. ہوں۔ آپ کہتے ہیں کہ نہیں ہوں۔ آپ صرف مسلمان ہیں، ہوں۔ تو وہ کہتے تھے اسلام تو ہم لائے ہیں 1400 سال پہلے، ہوں۔ سندھی تو ہم 4000 سال پہلے سے، ہوں۔ بلوچ تو ہم اتنے ہزار سال پہلے سے، ہوں۔ اور پشتون تو ہم اتنے ہزار پہ. وہ کہتے تھے نہیں، ہوں۔ محمد علی جناح اور ان کے حواری ہوں۔ نہیں، ہوں۔ آپ تو قوم ہوں۔ ہیں جی، ہوں۔ اور مسلمان قوم، ہوں۔ کیونکہ مسلمان کے نام پر انہوں نے ملک بنایا ہوا تھا، ان کی مجبوری تھی. ہوں۔ یہ میں آپ کو کہہ نہیں سک رہا بار بار ہوں۔ کہ جس طریقے سے انہوں نے ملک انڈیا تقسیم کرایا ہوں۔ مذہب کی بنیاد پہ، ہوں۔ تو وہ بھی بہت بڑی غلطی تھی جس کو ہم ڈسکس نہیں کرتے. اس کو تقسیم کرانے کے بعد ہوں۔ میاں صاحب ہوں۔ جو مسائل پیدا ہوئے، ہوں۔ اس نے اس ملک کو نہ جمہوریت آگے بنانے مطلب دیا، بنیاد رکھ دی کہ پاکستان آج تک مسائل میں گھرا ہوا ہے. گرا ہوا ہے. میرا مطلب اس لیے یہاں چونکہ مسئلہ ہی وہ بنا، ہوں۔ غیر جمہوری ہوں۔ ایک بہت بڑا لیڈر ہوں۔ ہے جی، ہوں۔ ان کے خلاف کام کرے، غیر جمہوری کام کرے، ہوں۔ ہے جی، ہیومن رائٹس کے خلاف، اور اس پبلک کے ہوں۔ وہاں کے رہنے والوں کے خلاف کام کرے، تو وہاں پھر جمہوریت کی بنیاد کو ہم ختم کر دیتے ہیں. آگے جو ملکوں نے ترقی کرنی ہوتی ہے نا جمہوریت کی بنیاد پہ، کیونکہ ملک جو ہیں میاں صاحب یہ ترقی کرتے ہیں جمہوریت کی بنیاد پر. اچھا، مختصر ہم یہ کہہ سکتے ہیں کہ جناح صاحب سے غلطی نہیں بلکہ کافی غلطیاں ہوئیں ان سے. یہ سارے غیر سیاسی عمل تھے. وہیں صاحب جس طرح سے آپ نے بات شروع کی کہ انسان بہرحال انسان ہوتا ہے، اس سے کوئی کام اچھا ہوتا ہے، کوئی غلط بھی ہو سکتا ہے. ہمارا میڈیا، ہمارا ایجوکیشنل سسٹم، ہمارے لیڈرز، ہمارے دانشور، یہ کبھی بہت ہی کم بات ہوتی ہے، یہ ان کی غلطیوں کی نشاندہی نہیں کرتے، دباتے ہیں. کیا جھوٹ بڑھانا، جھوٹ پڑھانا، جھوٹ بتانا یہ بھی ترقی میں رکاوٹ نہیں؟ انہوں نے قائد اعظم محمد علی جناح کو اس طریقے سے بنایا کہ یہ اباب ہیں انسانوں سے، ان کے متعلق بات نہیں ہو سکتی. ہم اپنے بچوں کو بتا نہیں سکے کہ کیسے ملک بنا، ہم اپنے بچوں کو بتا نہیں سکے، کورس میں ان کو پڑھایا نہیں. انہوں نے یہی پڑھایا کہ محمد علی جناح نے یہ کیا، محمد علی جناح نے ملک بنا دیا، محمد علی جناح نے مذہب کی بنیاد پہ یہ کر دیا، انہوں نے محمد علی جناح نے ہندوؤں کو یہ کر دیا کہ ان کے متعلق بات ہی نہ کرو، کہ جی یہ نہ ہوتے تو ہمارا پتہ نہیں کیا حشر ہوتا، ہم سڑکوں پہ ہوتے، ہم یہ ہو جاتے. ہم یہاں کے پڑھے لکھے لوگ جو ہیں، اکثر میں نے ان سے وکلا بڑے بڑے کہ جی اگر ہم یہ پاکستان نہ بناتے تو ہم منشی ہوتے، وکیلوں کے. میرا مطلب انہوں نے ایجوکیشن نہیں پھیلائی، باقی قوم میں اتنی کہ احساس کمتری پھیلائی کہ ایک انسان کو انہوں نے اباب بنا دیا کہ ان پہ تنقید نہیں ہو سکتی. اس لیے میں یہ سمجھتا ہوں یہ بھی ایک ظلم ہوا ہماری قوم کے ساتھ. یہ ساری باتیں علم کی ہیں، تعلیم کی ہیں، یہ انہوں نے روک دیں. انہوں نے تو جو کچھ روکا تھا، آگے جتنے دانشور، جتنے پروفیسر، جتنے بڑے بڑے کہتے ہیں کہ ہم بڑے ہی دانشور ہیں، ان سب نے تعلیم کے آگے بند باندھ دی. یہ بتانا ہی نہیں، ہم نے کورس میں ہی نہیں شامل کرنا، یہ بھی نہیں شامل کرنا کہ دنیا میں مذہب کی بنیاد پہ کوئی ملک چلتا ہی نہیں. To understand the truth about the partition of India, the politics of Jinnah, Gandhi, and the British rulers, watch the documentary titled The Road to Freedom, Allama Mashriqi's historic journey from Amritsar to Lahore. Additionally, read or listen to the audio version of the article named The British Chessboard, Jinnah, Gandhi, and the Strategic Divide of India, both of which are by scholar Nasim Yusuf and available on social media. Do not forget to read Mr. Yusuf's article titled Allama Mashriqi's Order, 300,000 Kaksar soldiers reach Delhi and the sudden collapse of British rule.
This piece explains how Allama Mashriqi ended British rule. It is one of the most important articles he has written. The article is available in both print, which can be found on the internet, and a video version on scholar Nassim Yusuf's YouTube channel.